त संगवारी हो, देख सकथव, मैं पहुंच गया बालसमुंद के सैलून। त संगवारी हो, मैं सैलून ला गे, देख सकथव, दाढ़ी बस बनवाए हंव, बाल। तो अभी मैं आए हंव गन्ना और जूस पीबर। त स्वागत हे संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, अभी मैं सोचत रहेंव कि दाढ़ी वाढ़ी सेटिंग करवा जाए, बाल थोड़ा बड़े हो गए और गर्मी के दिन में ही गरमथे साले ला। त संगवारी हो, मैं अभी जात हंव दाढ़ी सेटिंग करवा बर। तब तक संगवारी हो बने रहा हमर व्लॉग में। देख सकथव, अब घाम में ही जगह नहाथन अभी हमन ह। बहुत कहाँ जात भैया हमर, कहाँ जात हे? काय बर? सामान बर। से हम हो जाओ। चल बैठ। काय बर जात हे बता ना। सामान बर तो कहा था रे। हाँ। नहीं जाना तो है यही। अकेला जाहूँ बाहे कटवा ला। का का लाने हे? तैं जान भाई, तैं अपन नहीं जान भी। तो लिख के लाने होबे। होही 500-600। त संगवारी हो, मैं जाहूँ कहत रहेंव गाड़ी लेके, देख सकथव ओदे। अब ओकर आए के बाद जाहूँ, अभी तो नहीं जा सकंव। तो अभी मैं जात हंव एक आध रील बनाया जाए ऐसे करके, काबर कि मोर इंस्टाग्राम में ना अच्छा खासा थोड़ा से व्यूज आल धर ले रहिस हे, ओकर बाद ना अचानक से बंद हो गए, काबर कि मैं वीडियो वीडियो पोस्ट करना बंद कर दे रहेंव। गिरौद चल दे रहेंव, गिरौद लाए हंव, ओकर बाद वो कुछ हमर गाँव में आदमी आदमी खत्म हो गए, तो मोर संगवारी मन भी नहीं आइसे, ओकर बाद हमर बबा भी खत्म हो गए अचानक से। तो वीडियो वीडियो बनाना मतलब 10-15 दिन ला तो बनते रहिस, कुछ कुछ तभो डाले के प्रयास करे हंव, लेकिन उतना मजेदार नहीं रहिस। फिर भी संगवारी हो, अभी देख सकते हैं यहाँ एक रील पक्का बना के देख सकते हैं, गूंजत मस्त आवाज। तो संगवारी हो, एक आध रील बना देता हूँ, ओकर बाद मिलता हूँ आपसे और दिखाऊँ तको, वैसे बात नहीं। आँखी आँखी झूले वो, तोर चेहरा लागे अंधियारी रानी, तोर बिना ए जिनगानी, दिल मा हवय तोर बसेरा। लागे अंधियारी रानी, तोर बिना ए जिनगानी, दिल मा हवय तोर बसेरा। आँखी आँखी झूले वो तोर चेहरा, लागे अंधियारी रानी, तोर बिना ए जिनगानी, दिल मा हवय तोर बसेरा। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे रील हा, आप मन कमेंट में जरूर बताहू। अउ अभी संगवारी हो, देख सकथव मोर भैया आ गए हे। अब मैं जात हंव थोड़ा से दाढ़ी वाढ़ी सेटिंग अउ बाल वाल ला कटवा के आहूँ। तब तक संगवारी हो बने रहा हमर व्लॉग में। अउ इसने जाहूँ यार, काबर कि तो कपड़ा पहिर के अगर जाहूँ ना, त कपड़ा हा काहे कचकचाथे 2 दिन 3 दिन ला, काछी तभो कचकचाथे कैसे। तेकर सेती मैं अब इसने निकलहूँ। देख सकथव गाड़ी भी आ गई हे। त संगवारी हो, मैं निकलत हंव अब सीधा। त संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ बालसमुंद, देख सकथव। त संगवारी हो, देख सकथव, मैं पहुंच गया बालसमुंद के सैलून। और सैलून में फिलहाल अभी खाली रहिस हे, और ये देख झन काटत तको हे, देख सकथव। और जना काही ओकर बाद मोर ला काटही, अभी वो हा थोड़ा से बाथरूम गिस हे। अरे लेना चाहे चुप बनान भाई। टोपी पहरू के तब बहुत बने दिखत रहिस। त संगवारी हो, मैं सैलून ला गे, देख सकथव, दाढ़ी बस बनवाए हंव, बाल वाल तो नहीं कटवाए हंव, काबर के तो बाल हमर भी नहीं होए। अभी आए हम यहाँ संजू जगह, एक ठे बनवाई लूँ के। ये उहीच ले देखावत फेर। अरे भाई, पैकिंग होवत यार है। ऐसे का? दे, नहीं यार, ओमा यार। दे रहा का, दे मा के है? दिखा यार संजू। ब्रांड हवे भैया। तोर बोर्ड चालू होइस कि नहीं होइस रे? ब्लैक में देख ना, ब्लैक में होही तो अच्छा बात है। ब्लैक के ऊपर नीचे। नहीं ना, तो कोई दिक्कत नहीं है। अरे यार, कुछ भी दे देता तू मने यार। भूरा चाहिए, ब्लैक नहीं है रे। ब्लैक। नो है ब्लैक। भूरा। चला लेना, चल दे। दुए कलर है बस। और दूसरा खड्डा में देखना भाई, वाह। ये ना यार, एक हमन ले बेचना है। मुझसे का? चल ना, एक ठी दे दे, कौन कलर अच्छा है? अरे, इसको रखना रे। दे। चल, रहन दे फिर। त संगवारी हो, अभी मैं आया हूँ गन्ना और जूस पीवा, बाल वाल एक ठे बनवाई हुई लेट रहे, अब सीधा निकलूँ घर। गन्ना जूस पी के देख सकता हो, निकालत हे मस्त ठंडा ठंडा। अरे का करम कमाए। वाह, मस्त लगा संगवारी हो, एक नंबर तगड़ा। त संगवारी हो, मैं हा बाल सब ला दाढ़ी सेटिंग बस करवा के अउ बनवाई लेके एक ठी निकल गए हूँ अपन घर। अउ मैं कई देर रहे शायद तक बाल कटवा रहे हो सके के, लेकिन बाल वाल नहीं कटवाए हैं, सिर्फ दाढ़ी बस बनवाए हैं। काबर कि मोर बाल ला देख सकत हो कि पूरा छोटे, 2-4 दिन में मैं फेर अभी 10 दिन कटवा नहीं लगा बाल लगते बाल का। त संगवारी हो, फिर मिलथन घर में यार। मैं आ गया संगवारी हो अपन घर। अब नहा खोर लेथव, काबर कि तो 2 तो बजी गे, 2:10, 2:20 हो ही चुके हे। और ज़्यादा टाइम में नहाबे ना, त गर्मी में माथा पिराथे, टनकथे। त संगवारी हो, नहा खोर लेथव, ओकर बाद आप मन से मिलथव। तब तक बाय बाय। त संगवारी हो, मैं नहा खोर रहे यार, ऐसे तैसे 3, 3:30 बज गए, मैं नहा खोरत ला। और संगवारी हो, तब मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़। और हाँ संगवारी हो, अगर हमारे चैनल में नया हो तो हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दू, ताकि हमार नवा नवा वीडियो आप मन के पास सबसे पहली पहुँचे। त जय जोहार संगवारी हो, मिलथन अपन नवा वीडियो में।